हेलो गाइस, जुआर जय माँ माणिकेश्वरी। এটা মোর কোকার মুই করে এটা সামান আনি যাচ্ছু রবিবার বাজার। जुदा अब दिलों की राहों में हम कुछ ऐसा कर जाए, एक दूजे से बिछड़े तो सांस लिए बिन मर जाए। ओ खुदा তারপরে খেটি গেল না এটা বাজার বি এটা বসলা না 8 বাজଥିଲା না যে। তারপর গোটে লগে সামান ঘিনলো এটা বেগুন আর কুবি আর ভেজরা। তারপরে পলি আসু না সিন দেখি পারথিবে। তারপরে ঘরকে আসি করি আর গোটে মার্কেট के सामान आनी गलु रात की सामान। तापर धरलु और एबे जोचु ना और पलि आसलु। सीन खतरा ही छे देखि पाथिबे सीन केनता खतरा ही छे। एटा घर के आसुचु ना हमें देखि पाथिबे एटा हमर गाँ टक छे। तापर मुई सिंगड़ा खोचे लाइक शेयर कमेंट करबा लागि नहीं भूलबे।